Assalamu alaikum and welcome back. Lecture number 5 में तव्हांखे खुशामदीद चऊं था. ही लेक्चर आहे HTML मीडिया जे बारे में. ऐं मीडिया मां असांजी मुराद ऑडियोज़ एंड वीडियोज़. सो HTML जे अंदरि तव्हां ऑडियो ऐं वीडियो बि इंसर्ट कराए सघो था. जीअं तव्हां ॾिठियूं हूंदियूं मुख़्तलिफ़ वेबसाइट जीअं youtube.com आहे, उन जे अंदरि तव्हां ॾिसंदो वीडियोज़ भरियूं पयूं आहिनि. अहिड़े ई नमूने सां तव्हां पंहिंजी हिकिड़ी अहिड़ी वेबसाइट क्रिएट करे सघो था जंहिं जे अंदरि तव्हां ऑडियोज़ या वीडियोज़ रखाए सघो. तो HTML जे अंदरि ऑडियो जो टैग या ऑडियो जो एलिमेंट विझण सां तव्हां ऑडियो खे इंसर्ट कराए सघो था. फॉर एग्जांपल हिते असां लिखियो आहे ऑडियो ऐं ही ऑडियो जो एंडिंग टैग आहे ऐं हिन जॻह ते असां सोर्स ॾेई था छॾियूं mysound.mp3. हाणे यादि रखो त mysound.mp3 तव्हांजे सेम फोल्डर में हुअणु खपे जंहिं फोल्डर में तव्हां ही कोडिंग कयो पिया. सो अगर तव्हां का फाइल ठाही आहे index.html त उन साॻी फाइल उन साॻे ई फोल्डर जे अंदरि जंहिंमें index.html पियो आहे उन में mysound.mp3 जी फाइल बि हुअणु खपे, तॾहिं ई ऑडियो कमु कंदो, अदरवाइज़ कमु कोन कंदो. या अगरि तव्हां को फोल्डर ठाहियो आहे folder/mysound.mp3 त तव्हांखे उहो कंप्लीट पाथ हिते लिखणो पवंदो सोर्स जे अंदरि. गॾोगॾु हिकिड़ो ॿियो एट्रीब्यूट इन जे अंदरि यूज़ थींदो आहे कंट्रोल्स जो. कंट्रोल्स जे एट्रीब्यूट लॻाइण सां तव्हां प्ले, पॉज़ ऐं वॉल्यूम जहिड़ा कंट्रोल्स एड कराए सघो था. ऑडियो जे एलिमेंट सां कुझु डिफॉल्ट प्ले पॉज़ जा बटन्स ईंदा आहिनि या वॉल्यूम जा बटन ईंदा आहिनि, पर जेकॾहिं तव्हां पंहिंजा कस्टमाइज़ डिज़ाइन करणु चाहियो था त उन जे लाइ तव्हांखे जावा स्क्रिप्ट यूज़ करणी पवंदी. सो हिन में तव्हांखे नज़र ईंदो सभ खां पहिरियां असां H1 लिखियो आहे जंहिं जे अंदरि लिखियो आहे इंसर्टिंग ऑडियो इनटू HTML. गॾोगॾु असां ऑडियो जी फाइल इंसर्ट कराई आहे mysound.mp3 ऐं उन में कंट्रोल्स ॾिना आहिनि त तव्हांखे ही ऑडियो जी फाइल हिते नज़र ईंदी जंहिं में तव्हांखे प्ले जो बटन बि नज़र ईंदो, जंहिं में तव्हांखे टाइम लाइन बि नज़र ईंदी, जंहिं में तव्हांखे वॉल्यूम बि नज़र ईंदो ऐं गॾोगॾु कुझु ॿिया डाउनलोडिंग वग़ैरह जा बटन्स. सिमिलर टू ऑडियो पाण वटि वीडियो एलिमेंट बि हूंदो आहे ऐं वीडियो एलिमेंट में इहे ॿ एट्रीब्यूट सेम रहंदा आहिनि जीअं सोर्स जो ऐं कंट्रोल्स जो. सो लेट्स से आउं हिकिड़ी मूवी जो लिंक लॻाए छॾियो आहे ऑडियो जे अंदरि myvideo.mp4. सो ऑडियो जे लाइ mp3 ऐं वीडियो जे लाइ mp4 यूज़ थींदो आहे. ऐं इन जी हीअ विंडोज़ जी साइज़ जेका आहे उहा नंढी करण जे लाइ ऐं विड्थ एंड हाइट जा एट्रीब्यूट्स लॻाया आहिनि विद इन HTML. हालांकि इहा जेका साइज़ आहे उहा CSS जे थ्रू बि पाण कंट्रोल करे सघूं था, पर फ़िलहाल छा जेकॾहिं पाण HTML जे कोर्स जे अंदरि आहियूं त हीअ पॉसिबिलिटी तव्हांखे सेखारींदो हलां. वीडियो जे अंदरि हिकिड़ो ॿियो एलिमेंट ईंदो आहे ट्रैक जो ऐं उहो ट्रैक एज़ अ चाइल्ड एलिमेंट यूज़ थींदो आहे ऐं ट्रैक जो को बि एंडिंग टैग न हूंदो आहे. तमामु घणा इन जा एट्रीब्यूट्स हूंदा आहिनि. उन मां हिकिड़ो एट्रीब्यूट जेको आहे उहो आहे सोर्स जो, जंहिं में असां कैप्शन जी फाइल विझंदा आहियूं ताकी उन वीडियो ते कैप्शन अची सघनि. फॉर एग्ज़ाम्पल अगरि आउं लिखां थो mycaption.vtt ऐं उहा कैप्शन जी फाइल उन साॻे फोल्डर जे अंदरि आहे जंहिं फोल्डर जे अंदरि मुंहिंजी index.html जी फाइल आहे, उहा VTT जी फाइल कुझु तव्हांखे अहिड़े नमूने सां नज़र ईंदी. सो हिन फाइल जे अंदरि लिखियलु आहे वेब VTT ऐं उन खां पोइ टाइम फ्रेम ॾिनल आहे त 0.5 सेकेंड ते स्टार्ट थिए ऐं वेंदे 2 सेकेंड्स ताईं सेइंग हेलो फ्रॉम अबरार हुसैन शो थिए ऐं उन खां पोइ 2.5 सेकेंड्स खां वठी 4.3 सेकेंड्स ताईं गुड मॉर्निंग सिंधी फेलोज़ शो थिए विद इन दैट वीडियो. गॾोगॾु तव्हांखे काइंड कैप्शन्स लॻाइणो पवंदो, लेबल इंग्लिश अगरि तव्हांजा सबटाइटल्स इंग्लिश जा आहिनि, अगरि इंग्लिश जा न आहिनि या उर्दू जा आहिनि त देन यू मस्ट राइट उर्दू. ऐं गॾोगॾु सोर्स लैंग्वेज तव्हांखे EN लॻाइणी पवंदी. ही उहा शइ आहे जेका यूज़र जे आइडेंटिफिकेशन जे लाइ आहे ऐं ही आहे सिस्टम जी आइडेंटिफिकेशन जे लाइ. सो हिते तव्हां मॉडिफिकेशन नथा करे सघो. हिते तव्हां E खे कैपिटल या स्मॉल रखी सघो था या कंप्लीट सॼा जेके लेटर्स आहिनि उहे कैपिटलाइज़ करे सघो था. पर ही छा जेका सोर्स लैंग्वेज जो एट्रीब्यूट आहे त ही तव्हांखे स्पेसिफिक मेंशन करणो पवंदो, आइदर EN और EN US
en dash uk. So let's see. ही असांजो वीडियो जो एलिमेंट आहे ऐं वीडियो जे एलिमेंट जे अंदर ही असांजो ट्रैक जो टैग आहे। इन ट्रैक जे टैग जे अंदर असां लिखियो आहे डिफॉल्ट, which means कि ही जेको इंग्लिश जो कैप्शन आहे इहो बाय डिफॉल्ट शो थींदो। ऐं हिते तव्हांखे नज़र ईंदो त 1 सेकेंड ते पाण खे saying hello from अबरार से नज़र अचे पियो ऐं गॾोगॾु कैप्शंस जे अंदर सिर्फ़ु तव्हांखे इंग्लिश नज़र अचे पियो। पर अगरि तव्हां चाहियो था त हिते मल्टीपल कैप्शंस अवेलेबल हुजनि त उन जे लाइ तव्हां हिते ट्रैक जी या साॻी फाइल इन जे हेठां करे ॿीहर लिखी छॾींदा ऐं उन खां पोइ हिते तव्हांखे हिकिड़ो ड्रॉप डाउन जो बटन नज़र ईंदो जंहिं मां तव्हां को बि कैप्शन सिलेक्ट करे सघो था, लेट्स Arabic, Spanish or anything else. So this was it.